और कई जगह ऐसे भी गए हाँ गौ माताओं में, जहां कुछ कुचर पुचर भी नजर आई। घर का दिमाग होगा या समझदार, समझदार से बैर भला, मूर्ख की यारी कुछ ना। एक भजन के माध्यम से कवि राष्ट्रीय सूर्य कवि दादा लख्मीचंद होए, चौधरी मेहर सिंह होए, पंडित मांगेराम जी होए, बाजे भगत होए, हमारे गुरु पंडित जगन्नाथ जी होए, कितने कवि होए हैं जिन्होंने अपनी कविताएं के माध्यम से उलझे हुए फैसले कर दिए, जिसके समझ में आ गई। अर ना तो लठ बाजते रहे, फैसले नहीं हुए। एक भजन कैसे भला? हे रे बिन बुद्धि के लोग सैं, चाले से यकड़े यकड़े के। और बेईमानी में यो देश भिड़ेगो, आज भिड़ो चाहे तड़के। बिन बुद्धि के लोग सै, चाले से अकड़ अकड़ के। बेईमानी में देश भिड़ेगो, आज भिड़ो चाहे तड़के। बिन बुद्धि के लोग सै, चाले से अकड़ अकड़ के। बेईमानी में देश भिड़ेगो, आज भिड़ो चाहे तड़के। के लोग सै, चाले से अकड़ अकड़ के। घर का दिमाग नहीं, लड़ाई झगड़े तक सीमित, उनके दिमाग में कैसे धर्म कर्म की नीति आएगी? खाली आलोचक बन के रह गए। एक एक शब्द में कवि ने कैसे दोहराया शब्द। और यज्ञ हवन तप दान भजन का, यज्ञ हवन तप दान भजन का, बंद ताला कर राख्या से। चोर चार ठग बदमाशां ने ठाडा पाला कर राख्या से। माणस का नहीं टका जीण काला कर राख्या से। के ले से मजे उतार साला कर राख्या से। के ले से मजे उतार साला कर राख्या से। सुन के जल जा काच बात ने, सुन के जल जा काच बात ने, इसी कह से घड़ी के। बेईमानी में देश भिड़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। और बिन बुद्धि के लोग से, चाले से अकड़ अकड़ के। बेईमानी में देश भिड़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। ओ, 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 ला, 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 ला। धन्यवाद, धन्यवाद। भाई वेदपाल जी, ऊपर आ जा स्टेज पर, वेदपाल मान जी। मनुष्य का चोला पाने के बाद में ये हमारा नेक धर्म कर्म बनता है कि कहीं ना कहीं इस खोड़ से, इस शरीर से कुछ न कुछ दान धर्म जरूर करना चाहिए। ये इसलिए मनुष्य का चोला भगवान ने हमें दिया है कि जब चार भाई राम राम सत कह के जनाजा जाता है, जब सारी ओ भी रोए जो जानते नहीं, उनका तो रोना है ही जिनका था, जिनके नजदीक था, लेकिन कुछ ऐसा करके दिखाएं कि ओ भी रोए जिनको जाणता नहीं था, रे माणस बहुत बढ़िया था। या नैतिक धर्म बणता है, धर्म कर्म, गौ माता, गौशाला, प्याऊ धर्मशाला, चौपाड़, दान द्रव्य देणा चाहिए। दूसरी बात में क्या कहा कवि ने? और मनुष्य जन्म दे धारण करी। हो। मनुष्य जन्म दे धारण करी, ईश्वर का ध्यान करया ना। के अक्षय पुण्य जन्म लेण का मन में ज्ञान करया ना। आए गए की सेवा पाणी, कदे आदर मान करया ना। ये जो धर्मशाला पे ऊपर कदे धेला दान करया ना। वो धर्मशाला में कदे धेला दान करया ना। काचे बिल्ले खोरे लागे। काचे बिल्ले खोरे लागे। मरे बोर में सड़े के। बेईमाने में देश भिड़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। बिन बुद्धि के लोग सै, चाले सै खड़े खड़े के। बेईमाने में देश भिड़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, भजे मन प्यारे सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। तहे दिल से बार बार धन्यवाद, धन्यवाद। फिर भाई अड्डे पे आ गया, क्योंकि भाई बटेऊ था गाम का, अर वा छोरी पाछे तै काकी ताई छोड़ण आई रे भाई, भावुकता छोरी भी, आंसुआं की झड़ी लाग रही काकी के भी, ताई के भी। अरे भाई, सच्ची आप बात है ये भी, एक अपनी बेटी को पाल पोस के दूसरे को सौंप देते हैं, आगे के बेरा किसा सत्यानाशी फेट ज्या, सारी जिंदगी का रोणा पड़ ज्या भाई। ये भी एक बहुत गहनता की बात है। छोरी के अच्छे भाग हो तो जीवन सफल हो ज्या, ना तो बड़े, आज के जमाने में तो बड़ा दुख सै भाई, अतीत में जावांगे तो घणे दुखड़े हो रहे हैं। अब जो भी जा, 70 साल की, चाहे 75 की, चाहे 72 की, बटेऊ का सिर पुचकारण जा अर भावुक हो ज्या, बेटा, छोरी नै राजी राखिए, बड़े लाड तै पाली, उल्टी आ ज्या। फिर दूसरी का नंबर आ ज्या, चिंता छोरी की, वा भी जा, बेटा, वा भी कहेगी होगी, वा तो मेरी सै, ठीक ठाक बेटा। वा भी उल्टी होगी। को 10 एक राउंड काट गी न्यू है। लोह का कालजा ले रहा था। एक आई, चश्मा नाक की अणी पा रहा, कदे ऊपर करे, कदे नीचे करे, उम्र भी पूरी हो रही। ए बेटा, हाँ, बटेऊ की ना गया, बराबर के लिकड़ गई, दिखे घाट, बटेऊ ने पकड़ ली, यो रहा जी मैं, आ जा बेटा। खवे पा दे रहा, बोला जी सिर उरे सै, सिर पर टेक लिया हाथ। देखे बेटा, सारी बात कहण की भी नहीं होया करें। देखे छोरी नै बड़े लाड तै पाली सै, हमने तो कदे बाहर जाणे नहीं दी बेटा। अरे देखे तेरी ये जिम्मेवारी सै। भावुक हो गया, घणा कसूत भावुक हो गया। चिंता मन्या करो, इसी ये छोरी थारी, इसी ये म्हारी। आज किसे भी बालक नै, चाहे हमारा भाई हो, चाहे बेटा हो, अरे भाई, चाहे चाचा भी लागता हो, उम्र में छोटा हो, उसनै न्यू कहोगे ना, "कहाँ जा रहे हो भाई?" "यहीं।" "किस टाइम आओगा?" "अभी आया।" कोई रवाई दवाई नहीं, न कोई पता कहाँ जा रहा है, उस जगह का पता नहीं, कब आओगा उस बात का पता नहीं। और फिर थोड़ा टोक ले किमे शॉर्टेज होगी, एक एक पावै है। माँ बाबू न्यू डरे जा एक सै, देखिए, ये भी बिगड़न की एक पहली प्रथम सीढ़ी में सां हम। एक सै यार, किमे कह भी नहीं सकते। चार चार मोबाइल, ब्रांडेड पहनावा, हम भी मूल मारे हाँ, क्या करें हाँ। पहले हम दो, हमारे दो पाए, अब भाई एक फिर कुदरत का भी गेम है भाई, एक तै भी वंचित रह जा हाँ। क्या कहा तीसरी बात में? वो ये ठाली रे। ठाली रे और खां ठगी का, उनके बाद बेठोरे सै। नेक चलने कमा के खावे, नीची नाड़ी गडोरे सै। एक दिना कर्ज किसे का, वे भी खोपर होरे सै। बाबा ने काल कसूती, इसे गाभरू छोरे सै। ओए बाबा ने काल कसूती, इसे गाभरू छोरे सै। न्यू ना बेरा तेरे मामा कित सै, न्यू ना बेरा तेरे मामा कित सै। बोले सै बढ़ चढ़ के। बेईमानी में देश बढ़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। बिन बुद्धि के लोग सै, चाले सै अकड़े कड़के। बेईमानी में देश बढ़ेगा, आज भिड़ो चाहे तड़के। ओ हो हो। धन्यवाद। ये बात मैं इसलिए बता रहा हूं आप सभी सम्मानित हमारे पिता तुल्य बुजुर्गों को, हमारे भाइयों को, कि कवि ने पंचायत करने की जरूरत नहीं है, घणे भाईचारे ने इकट्ठे करने की जरूरत नहीं। अकेला अपने दिमाग पे जोर देके अपनी कलम से शिक्षा देता है। किसी गांव में, किसी देश में लड़ाई झगड़े होंगे, वो कहाँ की सफलता मिलेगी हमें? जिस घर में रोज खोंसड़े बाजेंगे, कहाँ फिर सांस मिलेगा? लड़ाई झगड़े में रह जाएंगे, घर के हो गया, कोर्ट होगी। ये भी एक इशू बनता जा रहा है, इस पर भी ध्यान देना चाहिए हमारे परिवार के सदस्यों ने। जो भी है छोटी मोटी, भाई, क्रोध का भी तो नाम है, शांति का भी तो नाम है, दोनों को जोड़ के देखो आनंद कौन से में है। क्या कहा आखिरी कली में? जिस देश के में हो फूट बीमारी, हो। देश के में हो फूट बीमारी, वो देश नहीं स्याणा सै। गाम के में हो फूट बीमारी, वो गाम ऊत जाणा सै। इस घर में रह रोज लड़ाई, उड़ै के पीणा खाणा सै। एक नै देख के एक जळे, उड़ै के सुर में गाणा सै। एक नै देख के एक जळे, उड़ै के सुर में गाणा सै। देवी दत्त मत घमंड करे, देवी दत्त मत घमंड करे, जागी मौत पकड़ के। अरे बेईमानी में देश बढ़ेगा, आज बढ़ो और बिन बुद्धि के लोग सै, चाले सै अकड़ कड़ के। बेईमानी में देश बढ़ेगा, आज बढ़ो सतारे के। और एक गौ माता की जय हो। और संविधान। दानवीरों की।